भुरग्यांनो एक्सेल ट्युशन या चॅनलान तुमका माय मोगाचो येवकार। या व्हिडिओन आम्ही मजी आई या धड्यार उरफाटी अर्थाची उत्तरा आणि अर्था हे आम्ही पैतली। तर सुरू करूया। पहिली आम्ही पाहूया उरफाटी अर्थाची उत्तरा। यात किंवा उगडास विसर, पैस लागी, घट मऊ, मुखार फाटी, कनिष्ठ ज्येष्ठ, स्वतंत्र परतंत्र, कमी चढ, लागशिल्ल्यान पैशिल्ल्यान। आता आम्ही पाहूया उत्तरा आणि अर्थ। करंड म्हटल्यार डबो, आमोरी तीन सांज, राशीर एकठाय, पास्का जेजूची पुनर्जीवितपणाची परब, आणो एक नाणे त्या काळार 1 रुपयाक 4 आणे, त्या काळार 4 आण्यांचो 1 रुपया जातालो, दोन घरातले उरिल्लो अन्न, भाजयो आणि शीत वाळून उरता तो निवळ, कुया पेजेतले शीताचे गोटे, तन शीताचो निवळ, वात्सल्य माया, प्रायश्चित स्वताक दिल्ली ख्यास्त, भोगसणी माफी, तापसाण तापय, जापसालदारकी जबाबदारी, कनिष्ठ म्हटल्यार ल्हान खालते सकयल्ल्या सतरा वयले, ग्रॅज्युएट पदवीधर, फालतू नाका जाल्ले, गैर पोर्तुगीज भाषेन झूज युद्ध, चाकोरे भायलो कामा भायलो, आतर्या पैर्यान केन्ना केन्नाय, वेत उमळशीक, उर्बे बरीत उमेदीन, रणगाडे झुजात वापरपाचे तोफ आशिल्ले वाहन, समयार वेळार, विस्तारित जग भायले जग। थँक्यू।